नाजरीन, हमास और इसराइल में जारी जंग दिन ब दिन शदीद तर होती जा रही है। इसराइली जारहियत के रद्द-ए-अमल में फ़लस्तीनी मुज़ाहमती तंजीम हमास के अस्करी विंग अल-क़स्साम ब्रिगेड की जवाबी कार्रवाइयाँ भी जारी हैं। अल-क़स्साम ब्रिगेड के मुज़ाहमतकारों ने खान यूनिस में इसराइली फ़ौजियों पर वार करके मज़ीद 2 इसराइली फ़ौजी अफसर हलाक और कई को ज़ख्मी कर दिया, जबकि जंगजुओं के हमले में कई इसराइली टैंक तबाह हो गए। गजा पर इसराइल की ज़मीनी कार्रवाइयों के आगाज़ से अब तक हमास के हमलों में 189 इसराइली फ़ौजी हलाक और सैकड़ों ज़ख्मी हो गए हैं। ज़ख्मियों में दर्जनों ऐसे फ़ौजी शामिल हैं जो माजूर हो चुके हैं। हमास के जंगजुओं की जानिब से इसराइल के खिलाफ जंग में जदीद हथियारों का इस्तेमाल किया जा रहा है। अस्करी माहिरीन की राय में हमास के ज़ेरे इस्तेमाल बाज़ हथियार माजी में इसराइल के खिलाफ उसकी झड़पों में इस्तेमाल किए गए हथियारों के मुकाबले में ज़्यादा जदीद हैं। हमास और उसके अस्करी विंग अल-क़स्साम ब्रिगेड की जानिब से ऐसे कई तबाहकुन हथियारों के इस्तेमाल की निशानदही हुई है जिनकी मदद से जंगजुओं ने इसराइली फ़ौजियों की नाक में दम कर रखा है। इसराइल की ज़मीनी कार्रवाइयों के आगाज़ से हमास की जानिब से इसराइली फ़ौजियों के खिलाफ यासीन 105 MM नामी टैंक शिकन मिसाइल का इस्तेमाल किया जा रहा है और ऐसी कई वीडियोस मंजर-ए-आम पर आई जिनमें यह देखा गया कि हमास के जंगजुओं यासीन 105 MM नामी टैंक शिकन मिसाइल से गजा में इसराइली मरकावा टैंकों को निशाना बना रहे हैं। मिसाइल को शेख अहमद यासीन का नाम दिया गया है जो हमास की तहरीक के बानी थे। इस मिसाइल को रूसी साख्ता रॉकेट प्रोपेलेड ग्रेनेड RPG लॉन्चर की मदद से फायर किया जाता है। इस मिसाइल का पहला धमाका खेज हमला टैंक के आर्मर को निशाना बनाता है, इससे आर्जी या मुकम्मल दाखिला मिल जाता है, जबकि दूसरा हमला टैंक के अंदर घुसने को यकीनी बनाता है, जिससे ये टैंक तबाह होता है। अस्करी माहिरीन का अंदाजा है कि हमास के पास कम अज कम 2000 यासीन 105 मिसाइल हैं, जो कि काफ़ी बड़ा ज़ख़ीरा है। हमास के जंगजू इसराइली फ़ौज के खिलाफ एक और मोहलिक हथियार F7 RPG का भी इस्तेमाल कर रहे हैं। ये ग्रेनेड लॉन्चर शुमाली कोरिया से आता है और इसकी खास बात यह है कि इसके प्रोजेक्टाइल गोले के अगले हिस्से पर सुर्ख रंग है। F7 RPG की खास बात इसके रीलोड करने में कम वक्त का लगना है और इसे खास तौर पर हैवी व्हीकल्स के खिलाफ मौसर समझा जाता है। सोशल मीडिया पर हमास की वीडियोस में एक और हथियार भी देखा जा सकता है जिसका नाम दिशवास है। अरबी में इसका मतलब शोला है। ये मुकामी साख्ता धमाका खेज डिवाइस है जिससे करीबी गाड़ियों पर हमला आवर हुआ जाता है। हमास के अस्करी विंग ने तस्दीक की है कि इसने गजा में इसराइल की ज़मीनी कार्रवाइयों के दौरान इस्तेमाल किया है। इसराइल ने गजा में इन हथियारों की बड़ी तादाद जाहिर की, जिससे पता चलता है कि इसे वसी पैमाने पर मुकामी तौर पर तैयार किया जा रहा है। इसमें सलाहियत है कि इसराइली बख्तरबंद गाड़ियों को तबाह कर सकता है। इस डिवाइस में धात की डिस्क होती है जो आमतौर पर तांबे से बनी होती है, जिसके ऊपर धमाका खेज मवाद डाल दिया जाता है। इसके फटने पर यह कॉपर डिस्क प्रोजेक्टाइल में तब्दील हो जाती है और बख्तरबंद गाड़ियों को तबाह करने की सलाहियत रखती है। इन डिवाइसेस का डिज़ाइन सादा है मगर इनका इस्तेमाल इन्हें मौसर बना देता है। एक तरफ हमास के जंगजू तो दूसरी तरफ लबनानी मुज़ाहमती तंजीम हिजबुल्लाह ने भी इसराइल को मुश्किल में डाल रखा है। हिजबुल्लाह की जानिब से शुमाली इसराइल पर मिसाइल हमले में 2 इसराइली हलाक और मुतादिद जख्मी हो गए। अपने फौजियों की हलाकतों के बाद इसराइली फौज की गजा के रहायशी इलाकों पर बमबारी में मिस्री मीडिया के सहाफ़ी और मवासलाती कंपनी के 2 एहलकारों समेत मजीद 125 फ़लस्तीनी शहीद हो गए, जबकि गुज़श्ता 24 घंटों में 265 से ज़ायद अफराद जख्मी हुए। उधर मगरबी किनारे में भी इसराइली जारहियत का सिलसिला जारी है। छापामार कार्रवाइयों के दौरान मजीद 5 फ़लस्तीनी नौजवान शहीद कर दिए गए। मगरबी किनारे में इसराइली अफवाज और शिद्दत पसंद यहूदियों के हाथों 94 बच्चों समेत शहीद होने वाले फ़लस्तीनियों की तादाद 352 से मुतजाविज़ हो चुकी है। मिस्री टीवी ने तस्दीक की है कि इनके सहाफ़ी यज़ान अल-ज़वीदी गजा में अपनी सहाफ़ती जिम्मेदारियां निभाते हुए शहीद हो गए हैं। मिस्री टीवी ने अपने बयान में इंसानी हुकूक और सहाफ़ियों की आलमी तंजीम से इसराइल के खिलाफ कार्रवाइयों का मुतालबा करते हुए इल्ज़ाम आयद किया कि इसराइली फ़ौज ने यज़ान अल-ज़वीदी को गजा में टारगेट बनाकर शहीद किया। सहाफ़ियों की आलमी तंजीम कंपनी टू प्रोटेक्ट जर्नलिस्ट का कहना है कि इसराइली फ़ौज के हाथों शहीद होने वाले सहाफ़ियों की तादाद 82 हो चुकी है, जिसमें 75 फ़लस्तीनी सहाफ़ी शामिल हैं। गजा में मवासलाती निज़ाम का ब्लैकआउट अब भी जारी है। मवासलाती और इंटरनेट सर्विसेज 2 रोज़ से मुअत्तल हैं। दूसरी जानिब अक़वाम मुत्तहिदा ने गजा जंग के 100 दिनों को इंसानियत पर धब्बा करार देते हुए कहा है कि रवा बरस के आगाज़ से इंसानी इमदाद की रसाई के मामले पर इसराइली पाबंदियों में इजाफा हो गया है।
طے شدہ امداد میں سے اب تک صرف 21% انسانی امداد غزہ بھیجی جا سکی ہے۔ عالمی ادارہ صحت کے سربراہ نے غزہ میں اسرائیلی جارحیت کو بے نقاب کرتے ہوئے سوشل میڈیا پر جاری اپنے پیغام میں کہا کہ غزہ کے لوگوں کے لیے زندگی جہنم بنا دی گئی ہے، یہاں کوئی بھی جگہ محفوظ نہیں ہے، ہر وقت منڈلاتے خطرات کا خوف الفاظ میں بیان کرنے سے باہر ہے۔ انہوں نے بتایا کہ اسرائیلی افواج کی جانب سے صحت مراکز پر 300 سے زائد حملے کیے گئے اور تاحال امداد کی رسائی کے لیے مشکلات درپیش ہیں۔ انہوں نے کہا کہ اس وقت غزہ میں صرف 15 اسپتال کام کر رہے ہیں اور وہاں پر بھی صرف محدود طبی خدمات فراہم کی جا رہی ہیں، جبکہ انسانی حقوق کے لیے کام کرنے والے افراد کو انتہائی ضروری مدد فراہم کرنے سے بھی روکا جا رہا ہے۔ انہوں نے کہا کہ غزہ میں جنگ کے خاتمے اور مزید انسانی جانوں کے نقصان کو روکنے کے لیے جو کچھ ممکن ہے وہ کرنے کی ضرورت ہے۔ عالمی تنظیم ریڈ کراس کے سیکریٹری جنرل نے اپنے ایک بیان میں غزہ کی صورتحال پر تشویش کا اظہار کرتے ہوئے کہا کہ غزہ کے لوگوں نے بہت تکلیفیں دیکھی ہیں۔ ریڈ کراس انٹرنیشنل فیڈریشن کے سیکریٹری جنرل جگن چیپاگین نے غزہ کے مظلوم فلسطینیوں کی بحالی کی اپیل کرتے ہوئے کہا ہے کہ کسی بھی تنازعہ یا بحران میں صحت کی سہولتوں تک رسائی زندگی اور موت کا سوال ہوتا ہے۔ غزہ میں صحت کا نظام تباہی کے دہانے پر پہنچ چکا ہے۔ انہوں نے کہا کہ ایک انسانی اور اخلاقی فرض ہے کہ غزہ کے لوگوں کو صحت کی سہولتوں تک محفوظ رسائی فراہم کی جائے۔ غزہ میں جنگ کے 100 روز مکمل ہونے پر چین نے ایک بار پھر آزاد اور خود مختار فلسطینی ریاست کے قیام کا مطالبہ کر دیا ہے، جبکہ امریکہ نے کہا ہے کہ غزہ میں کارروائیوں کی شدت کم کرنے کے لیے اسرائیل سے بات چیت کر رہے ہیں۔ امریکی صدر جو بائیڈن نے کہا ہے کہ امریکہ غزہ میں موجود یرغمالیوں کی رہائی تک مذاکرات کا سلسلہ جاری رکھے گا۔ انہوں نے کہا کہ مختلف ملاقاتوں میں امریکی یرغمالیوں کے خاندان کے لوگوں نے مجھے جو باتیں بتائی ہیں یا جن احساسات سے وہ لوگ گزرے ہیں، میں اس درد اور تکلیف کو کبھی بھول نہیں پاؤں گا۔ تاہم بائیڈن نے اپنے بیان میں غزہ میں 24,000 فلسطینیوں کی شہادتوں کے حوالے سے کوئی بات نہیں کی۔ خیال رہے کہ 7 اکتوبر سے اب تک غزہ میں جاری اسرائیلی بمباری سے شہید فلسطینیوں کی تعداد 24,190 سے تجاوز کر چکی ہے، جبکہ 60,317 سے زائد افراد زخمی ہیں۔ اسرائیلی جارحیت سے شہید اور زخمی ہونے والے فلسطینیوں میں نصف سے زائد تعداد بچوں اور خواتین پر مشتمل ہے۔ دوسری جانب صہیونی جنگ کابینہ کے رکن نے نیتن یاہو کو کھری کھری سناتے ہوئے کہا ہے کہ بس اب خود سے جھوٹ بولنا بند کرنا ہوگا۔ اسرائیلی میڈیا کے مطابق کابینہ اجلاس میں اسرائیلی وزیر ایزنکوٹ نے کہا کہ وقت بہت تیزی سے ہمارے ہاتھوں سے نکلتا جا رہا ہے، ہر گزرتے دن کے ساتھ اسرائیلی یرغمالیوں کی زندگی کو خطرہ بڑھتا جا رہا ہے۔ واضح رہے کہ اسرائیلی وزیر ایزنکوٹ کا بیٹا اور بھتیجا غزہ میں حماس کے خلاف لڑتے ہوئے ہلاک ہو گئے تھے۔ جنگی جنون میں مبتلا وزیر اعظم نیتن یاہو نے اپنی کابینہ کے وزیر کے مشورے کو مسترد کرتے ہوئے جنگی آپریشن کو واحد حل قرار دیا۔ اسرائیلی وزیر اعظم بنیامین نیتن یاہو کی جنوبی افریقہ کی جانب سے عالمی عدالت انصاف میں غزہ میں نسل کشی سے متعلق قرارداد کے باوجود ہٹ دھرمی برقرار ہے۔ غیر ملکی میڈیا رپورٹس کے مطابق نیتن یاہو کا کہنا ہے کہ اسرائیل عالمی عدالت انصاف کے کسی فیصلے سے باز نہیں آئے گا۔ ادھر اسرائیل نے عالمی عدالت انصاف میں غزہ میں فلسطینیوں کی شہادتوں کا ذمہ دار حماس کو قرار دیا ہے۔ خیال رہے کہ جنوبی افریقہ نے اسرائیل پر غزہ میں فلسطینیوں کی نسل کشی کا الزام عائد کر کے عالمی عدالت انصاف ICJ میں کیس دائر کیا ہوا ہے۔ ادھر برطانوی اخبار نے کہا ہے کہ سوشل میڈیا پوسٹ کے بعد اسرائیلی ٹیچر کو نوکری سے نکال دیا گیا۔ اسرائیلی ٹیچر نے اپنی پوسٹ میں اسرائیلی شہریوں کی کم علمی سے متعلق لکھا تھا۔ پوسٹ میں اسرائیلی ٹیچر نے لکھا کہ فلسطینی بھی انسان ہیں، غزہ سے ہولناک تصاویر آ رہی ہیں۔ اسرائیلی ٹیچر نے اپنے پوسٹ میں معصوم فلسطینیوں کو نشانہ بنانے کی مخالفت کی۔ ٹیچر نے کہا کہ حماس کا حمایتی قرار دینے پر اسرائیلی میڈیا پر مقدمہ کروں گا۔